जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोता समाज के हमनी के तिवारी ब्रदर्स प्रणाम कर रहल बनी जा। हम जीजी तिवारी जी और हम मनिकेत तिवारी। आप सब लोग के स्वागत बा आप लोग अपन भाषा वाला रिएक्शन चैनल बीएफसी रिएक्शन पे। तक का हर भाषा करते जा आप लोग बहुत बढ़िया होखी जा। अब जौन बाटे वो गाना जौन रहे के छूट गई रहे काहे कि गाना के ध्यान ना रहे कि गाना आइल बा हम ना पता रहे। जौन गाना के नाम बा लेहल देहल छोड़ देनी होली में काहे सवाल बा काहे। ती गाना देखला के बाद मालूम चली कि आखिर काहे लेहल देहल छोड़ देली होली में। होलिये में तो ये सब काम होला। तो जी हम यहाँ गाना के बारे में बात कर जाओ तो खेसारी लाल यादव और निशा सिंह के मधुर आवाज में गाना के सजावल गिल बा। जौन गाना के लिखले बारे कमल किशोर राज, वीडियो डायरेक्टर बारे आशीष सत्यार्थी, डीओपी बारे संतोष डीके सिंह, कोरियोग्राफर बारे गोल्डी जायसवाल और बॉबी जॉक्सन बा। और ये गाना के फुल लिंक जौन फुल गाना के डिस्क्रिप्शन में लिंक बाटे। जौन चैनल के नाम बा शिवा फिल्म्स एंटरटेनमेंट। तो नया चैनल बाटे शायद यही से उतना जानकारी ना मिल पावला। तो चलिए रिएक्शन शुरू कइले। ओकरा पहले आपके भाई तने से रिक्वेस्ट करला हमरे को होली गीत आ गिल बा असोरंगम तोहर खजाना जो डिस्क्रिप्शन में लिंक बा एफी भोजपुरी चैनल पे बाटे। और दूसर का गाना एक वाइल बाटे हमारे सरस्वती पूजा के बीड़ा वाली की आरती उतारा हमारा ऑफिशियल चैनल जीजी तिवारी ऑफिशियल पे रिलीज हो गई बा। प्यार आशीर्वाद दी जा दिल के कहीं कोना में हमरो के जगह दी जा। आप लोग खातिर इतना सेवा कर रहल बन जा बस तनी ऐसा कुछ ना चाहिए। बस हमरो जौन एगो शौक बाटे ओकरा के तनी ज्यादा से ज्यादा शेयर करके भाई के जी हाँ रिक्वेस्ट बा डिस्क्रिप्शन में लिंक बा जाई जा क्लिक करके गाना सुनी जा। और इतना तब बढ़िया आप लोग हई जाना कि अभी सुनम जा लास्ट में सुनम जा तो लास्ट में जाके एक बार जरूर ही सुनी जा। पता नहीं खे मजाक कोई नहीं कौन से जीरो के हीरो बने मजाक कोई नहीं है मजाक नहीं सीरियस ना लेवे के चाहिए। चलिए रिएक्शन शुरू कइल। चढ़ते फागुन तोहर भइल बियाह हो असुभर होली करा दनिबा हो। चढ़ते फागुन तोहर भइल बियाह हो असुभर होली करा दनिबा हो। देता औरी ले तरही हो महजाए जान होली रखी हो देता औरी दिहल दिहल छोड़ दे बानी बाबू शादी भइला के बाद। दिहल दिहल छोड़ दे बानी बाबू शादी भइला के बाद। ओकरा पहले खिलाड़े रहो म्यूजिक बाय आर्या शर्मा। अशोक के होली में कहरा एकदम मजा आ गया। मरद वाली भइनी अब जनी को रहबा का बस अशोक के होली में मरद वाली भइनी अब जनी को रहबा का बस हो। भर फागुन कसहुतानी गुजर कर दिया आशीर्वाद। भर फागुन कसहुतानी गुजर कर दिया आशीर्वाद। दिहल दिहल छोड़ दे बानी बाबू शादी भइला के बाद। दिहल दिहल छोड़ दे बानी जानू शादी भइला के बाद। मजा आ गई डांस देखे। राजू खेसारी के जानी बन कर भकेंसी हो खोज के हूँ दोसरा के हम भइनी
शेयर ना करे करू राजू खेसारी के जानी बन कर वैकेंसी हो खोज के हूँ तो सरा के हम भइनी लाइसेंसी हो बीत जाई फागुन दोसार खोजत पातावत होली होई बाराबार बीत जाई फागुन दोसार खोजत पातावत होली एकदम सच्चाई सच्चाई दिहल दिहल छोड़ देले बानी यरो सदी ये लाइन भइला गजब के सुंदर है यार। दिहल दिहल छोड़ देले बानी यरो सदी भइला के हमार तो ये प्रश्न बा लिहल दियल छोड़ देले नहीं तो कैसे हो ना गइल ना लड़का? हमार ये क्वेश्चन बा कि कहा लिहल दिहल छोड़ले बड़ी चुम्मा जब अब का भइला का मन में चला था? लास्ट में का भइला का का देखावल गया तेरे लास्ट में चुमे नु ले ले है मैं लो वीडियो देखी हम्म? मैं लो वीडियो देखी का वीडियो देखी का वीडियो देखी का देखी का देखी जब डीजे पर गाना बाजे तक सोची के लोग का सोची मजा ले का लिहल दिहल छोड़ गाना जौन बा सबसे पहले गाना के जौन तारीफ बा गाना के धुन धुन, मेलोडी हाँ, म्यूजिक जबरदस्त। मेलोडी कह जाला मिठास बा गाना में देसी धुन बा पुराना धुन ताजा कर देता है गाना जबरदस्त अब बाटे। बात कर जब गाना में डांस के तो दोनों आदमी जबरदस्त डांस के लिए दोनों आदमी के डांस तो करम लेकिन हम दूसरा का तारीफ करे वाला नहीं जानते रहा हीरोइन के भी तारीफ कर काफी जबरदस्त एक्सप्रेशन भी देले बड़ी अच्छा डांस भी कइले बड़ी मतलब अच्छा सेट खा गेल ना जैसे कि कोनो कमी झलकला खेसारी जी के आगे सेट खा गेल बड़ी उनका संगे जोड़ी बेस्ट लागल अब बात करी जब कैमरामैन के तो कैमरा बड़ा ही जबरदस्त तरीका से जो कि घुमैले बाड़े जी देखो ना एक दो पूरा रोल में एक दो जगह बढ़िया दिखैले है हाँ, लेकिन बहुत बढ़िया। और भी बढ़िया हो सकत रहे हाँ, ठीक डायरेक्शन बा। गाना के और भी हाँ, बढ़िया हो ठीक है, सकत ठीक बा, रहे मजाक बाकी मस्ती। ठीक बा कंपनी के बजट के ऊपर भी होला हाँ, और ये गाना बात बा। बवाल वाले जबरदस्त वाले हमारे तो गाना के और मेलोडी नया तो हमारा तो फैन नया कंपनी अभी 2 लाख के करीब में सब्सक्राइबर होके वाला बाड़े और तो हमारा हम एक गाना के मेलोडी पे फैन बानी और काफी अच्छा से गाना भी बाटे मैटर भी जबरदस्त बाटे लोग युवा दिल के ज्यादा पसंद है फास्ट पर गाना पर डांसो हो सकता है युवा दिल के ज्यादा जबरदस्त पसंद डांसो है और खेसारी जी के ये हमेशा कोशिश रहे हम ये सैल्यूट करी खेसारी जी के बहुत मेहनत कर ले कि दर्शक के कोनो तरह से छोड़स ना हां चाहे मतलब एक मतलब ना जैसे हर गाना के फ्लेवर होला सबको अलग अलग धुन पसंद है अलग अलग भाव पसंद है तो कोनो भी सीजन में एक का कोई गो गाना भी पता नहीं कितना गाना वाला होई खेसारी जी के पता ना कई गो आ गइल अभी कई गो आवे वाला अभी बैक टू बैक 29 मार्च के बहुत बहुत धमाका तो 5 होली एक गाना महीना सही बा। आगे बाटे गाना तो 1 महीना बाद नु तो सोच लीजा कि कुछ दिन गैप लागी नु तो अभी मतलब 20 गो गाना खींच दियन खेसारी जी बवाल गाना बा तो आशीर्वाद और प्यार ऐसे बनेल रही जा अपन भाई बेटा दोस्त जौन भी माने नहीं जा ऐसे भोजपुरी के आगे बढ़ावत रही जा एकता बना के रखी जा जय भोजपुरी मिलत है अगला रिएक्शन वीडियो में बीएफसी रिएक्शन पे तब तक के लिए बहुत ज्यादा शेयर करी जा और कम से दबा के शेयर करो 3000 लाइक के टारगेट बा पूरा करी जा जय भोजपुरी लव यू।